जय राम जी की। आज दिनांक 28 अगस्त स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है वास्तविक आनंद। स्वामी लीलाशाह महाराज ने फरमाया है कि विषयों से जो सुख मिलता है वह वास्तविक आनंद की छाया है। कोई पूछे कि स्वामी जी, विषयों के अतिरिक्त भी आनंद होता है क्या? मैं कहूँ कि हाँ, होता क्यों नहीं। तुम सुन रहे हो ना, तुम्हें उससे आनंद आता है अथवा नहीं? यदि हाँ, तो क्या मैं तुम्हें पकोड़े खिला रहा हूँ? यदि नहीं, तो वह आनंद तुम्हें कहाँ से आता है? यह लाखों में से कोई विरला ही जानता है। जय राम जी की। तब स्वामी जी, इस आनंद का पता कहाँ से पड़ेगा? तुम्हें आनंद का पता पड़ेगा सत्संग से, सत्य शास्त्रों के अभ्यास से। जय राम जी की। संसार का अर्थ ही है गंदगी और दुखों का थैला। ऐसे ऐसे महादुखी पड़े हैं जो उनके दुख हम देखें तो आश्चर्य में पड़ जाएं। जय राम जी की। जय राम जी की। आशा करते हैं कि आपको हमारे यह वीडियो जरूर पसंद आए होंगे। तो आप इन वीडियो को लाइक करें, कमेंट करें और शेयर करना ना भूलें। और हर रोज नई वाणीवार वीडियो देखने के लिए आपको हमारे चैनल को सब्सक्राइब करना पड़ेगा, इवन बेल आइकन को क्लिक करना पड़ेगा और नोटिफिकेशन फॉर ऑल करना पड़ेगा, ताकि आपको सभी वीडियो के नोटिफिकेशन मिलते रहें। ओ मिठो आहे साईं, मूंखे परवाह नाहे ڪائي، منهنجو ننگ آ ڌڻيءَ تي، منهنجو آهي، او منهنجو آهي، او منهنجو آهي، او منهنجو آهي سائين، مونکي پرواهه ناهي ڪائي، منهنجو ننگ آ ڌڻيءَ تي، ننگ آ ڌڻيءَ تي سائين ليلا شاهه تي، ننگ آ ڌڻيءَ تي سائين ليلا شاهه تي، ويٺو آهي سائين، منهنجو آهي سائين، مونکي پرواهه ناهي ڪائي، منهنجو ننگ آ سائينءَ تي، ويٺو آهي سائين، مونکي پرواهه ناهي ڪائي، منهنجو ننگ آ سائينءَ تي. ليلا شاهه در جيڪو ايندو، ليلا شاهه در جيڪو ايندو، سڪ وارن جو مقدر کلندو، سڪ وارن جو مقدر کلندو، دک نه ڏسندو دنيا ۾ ڪوئي، دک نه ڏسندو دنيا ۾ ڪوئي، ليلا شاهه تڪ دک سڀيئي، ليلا شاهه تڪ دک سڀيئي، ويٺو ويٺو منهنجو، منهنجو آهي سائين، مونکي پرواهه ناهي ڪائي، منهنجو ننگ آ سائينءَ تي، ويٺو آهي سائين، مونکي پرواهه ناهي ڪائي، منهنجو ننگ آ سائينءَ تي، ننگ آ سائينءَ تي سائين ليلا شاهه تي، ننگ آ ڌڻيءَ تي سائين ليلا شاهه تي.